हेलो, गोला तनी। हाँ आ गई नेटवर्क में। क्या होता कुछ ना, खाना पीना बन गए। आवत तनी छठ में। सुनी ना, आवत तनी तो तनी हमरा के खूब सुंदर साड़ी लेके आइम ना होमा के। उधर ले जाके धरा जाता टे या केहू के देवे के चिंते नहीं खे रहत। खाली एक आज की बात से केहू जने आ जे मांगे ना तब बता। खाना ले आई जी मम्मी। ठीक बा, रखत ना ना लगे नहीं। मम्मी के खाना काहे खातिर लिए बू मांग लो जौन मांगत रु जवन। मम्मी के खाना बहिर ना बाटे, हम सुनत थोड़ा नहीं खी। ई कैसे बतियावत तनी जी, आदमी मर दे ना बतियावत ना कौन मर दे बतियावत कल नंदी के बारे में सोचत रु जे बतावा जाना। हैं ई बुझात टे कि हां से समरथ ननद बियाह कर बियाह करे के बाटे, दू पैसा कैसे एतु कइल जाई कि हां बढ़िया से धूमधाम से नंदी के। जी यही के मारे न मर्दा हमर ठेका रहत बाहर, घर रहे के नाम निकले कि तू ठेकाला से का मतलब बाटे। तू अपन पूरा कराऊ अपन पूरा कर त तू लोग गहने गुड़िया साड़ी कपड़ा लता में तबाह बाड़ू जा त कहां से तू पैसा बची। आज ई बताई दूसर भतार आदमी रखले बा न, जवन चीज पहिरे के ओढ़े के बाटे त आदमी मर देले न सब ना। तू लोग त सीसी के न पहिना तरु जा, ओही खातिर जन्मैल ही बानी तो लोग शौखे पूरा कर आदमी के शौक ना पूरा होख। हमर नैहर के निक ना रहत त घर में बास ना होखी त रउवा त फटही गुदरी पहिरा के रह गरा तू भय पा झूठे न तार बाबूजी जाइल न रह गरा तू। जब जानते बड़ू हमनी के भीख मांगा बानी जात रउवा रख ली त पिटुइया के अपने भैयावन यहाँ न लोग पे कोनो बात ना भइल। जबान जब में त आगे रहत रु जा, कोई के माई बाबू रखले बा न बताई रउवा। खाली राउर हक हमरे पे चलेला और कोई बघरा में ना चले ना। तू अलगे फोन पे ऑर्डर करत रु, वो अलगे हमरा के हई गढ़ा दत हौ गढ़ा दत हौ क दत हई क द। हमने सुना नहीं कहत रहे त काहे 85,000 मर्द हमर कर्जा ऋण लेके ना तिलक देना। हां आइ के कोई देले ह मोटरसाइकिल का पैसा के भर ले ना। त तू ही ना जन्मौले बड़ू त गिनती करबे ना करबू, हमार कुछ थोड़े ना होवे। अब ली अब कह दे तो हम ही जन्मौले हई। राउर बेटा हुआ तो हमरो त मर्द हुआ। हमर बहिनी के बियाह पड़ल बा, हमरा के लहंगा किन द त उनकर अलगे फुटानी बा तहार अलगे फुटानी बा। त कर जा बिलावा बा बियाह करे के बाटे त हमनी के उघारे घूमिन जा। ठीक नु राउर का त बटले बैठ जाओ त ना। चुपचाप खाना ले ओतना समझदार रहतो जना त हई मवते नहीं आई कि हम तू लोग का बोलती पागल नहीं की। आई खाना खाई ढेर बोला त बीपी खिया दियालु जा खाना, दिमाग खराब बाटे। तनी तब चिलिंगी लेसले त राउर हम लोग टाइट कर देबे। हमरा के बुझत रखू जा के हम केमा के हई ना बोलेनी जब बोले लागम ना त सांस ना ले बुझा। खाना खियन खा जा तने लो। इतना दिमाग रात दिन टेंशन में रहत ना कि का बात लावे के का जने का ई करियो से। देखा हेजा बैठल बिया माई ले इधर औ गोबर पड़ल बा दू गाड़ी है बेगे के औ के बेग ना देल रहती हेजा के अस्थिर बैठल बली। हां माई ना दिन पर दिन जवान होखल जातिया तो हम लोग के कहां जांगर बाटे। हमार दिमाग टेंशन में बा, मुंह से कुछ उल्टा सीधा बोला जाई आ न तो रहन से उठावा ले जाके एथु को का तोर दिमाग टेंशन में बा हमनी के करत नहीं खिन जा। हां त जन्मौले बानी हम त हमार न टेंशन में रही तो हनी के का तोरे के त मेहरारू ले लिया सा मेहरारू ले मजा मारे तरस ये कुल न सुनल चाहत तरस महतर एक मुंहवा से तो सुन। तू तो ढेर जानता ली। हां तू ढेर जानता लेकिन मेहरानू लेके हमनी के घर में पड़ल बानी जा खूब सुख भोगत नहीं जा हमनी के। तोर अलग रवैया बा ओकर अलग रवैया बा ते रहन से त नखे बुझात कि तू लोग हमर बेटी के बियाह क दे बजा। हैं महंगाई देखत जा कहां से कहां गइल त करत नहीं खिन जा काम मिली तबे ना कइली। तब नखे बुझात काम त देवता लेकिन खोजला पर मिलत नहीं खे। एक आदमी से बतियले रही कमाओ तो कहत सकी भैया ठीक बा ह आय अब ले फोने ना कइला सन त का करी कमा मिली तबे ना करब। बैठा रह मेहरारू के छोड़ के त जेबा ना बाहर बारह में रुपया धइल बा ना घरवा में रुपया गाड़ के धइल बा। घरे जब बैठ के खाता टे कतनो रुपया का खदार रहता तो खत्म हो जाता टे। तोरा जब बात बतियावे हमरा के सिखावे लगत ना बोले के बोल काहे ने बोलब काहे ने बोलब रे। जन्म हम देलबे त हम ने बोलब त के बोली ओहन के बोलिए निक लागत टे। का कहतै स उ कुछ बोलतै स तोरा ना कुछ बोलते नहीं कि सब कुछ कह के रख देते सब बोलते नहीं कि एक के चलते तेजा भाग कइने कि रात दिन का पार कचा का करे के बट सयान बेटी बिया। हम ओ चाहतनी कि कैसा ओकर बियाह शादी हो जाओ निमन अपना घर दुआरे चल जा ओकर बार से तू लोग भाड़ में जा हमार नहीं के उसे मतलब कहनी कि तनी 1000 रुपया देता। पैसा कहां ले पैसा कमा तनी का पैसा दे दे। मर मसाला नहीं खे मर मसाला नहीं जा अपन करे जानी के पैसा काम देखतली मिलत है नहीं खेन के कहां ले पैसा दे दिए 1 रुपया धइल बा बगली में ना। हमर लइके के पेटा त पहाड़ हो गइल बाटे। एगो हमर मर्दो कमाता तक दिन पर दिन उहो जवाने होखल जाता टे जितनी कमाता उतनी करते बाटे। लाज नहीं खेला तो बूढ़ बाप बाहर में कमाता आ तू लोग मेहरान कोरा में चत घरे बैठल बड़ा जा।
हैं? अब बोल ले, तू ही ना बोलबी, अब के बोली? 1000 रुपया मांगतन त नती उतार रुपये में नहीं खे। पैसा धइल बाटे औरी के बेरी हो जाता है, यानी कि पैसा घर में तिले ओ के हई सामान करता? के करताटे? के करता? मनी ऑर्डर का आवताटे? हम ही न करतनी। बाबू नहीं भेजे करता ना तो देबे। पैसा तो तू ही ना मैं रखतली, हमरा के देतली ओकरा में। का है तू पैसा मीटर के ना रख मैं बेटे के बियाह करे के रख। बात तनी पे भरोसा बाटे। तब कहां पैसा मांगतली? हमारे पैसा दिल बा, हम ही खुद तोरा ले मांगे वाला रही तो उल्टे हमारे ले मांगत। जा तनी अब दूसर भातार कर तो तारा का पैसा देबे। हटावा ले जा गोबर फेंक। हट जा में लग हट दिमाग टेंशन में। हां त ले आई गोबर फेंक दे, हमरा नहीं फेंके के। काहे के फेंकबा? भैंस हम रखल में रुका जा ना, खाली बेटी के निकल जा जो करी बात तो हम लोग के देखा जा कैसे सिखावत तनी कि ना। जब देखा तब हमारे पर खिसियात रहती सही, इहो फोन करके दम पगला देले। हेलो हाँ बोल। तो हार लेबे के बा तो चल ठीक बा, बाजार में जाते न तो 1000 रुपया के मिली तो ले लेही। हाँ हाँ ठीक बाटे, अब बढ़िया ना देख ले कि खराब देख के ले लेही। सुन ना 2000 रुपया हम आवत न तो तोहरा के देता ही, आ ले जाके अपन बाजारे जौन इच्छा हुई अपन ले ली है। लेकिन हाँ माई के पता ना चले के चाही। माई मांगत रहे 1000 रुपया, हम कहनी हमारा भी पैसा नहीं खे, हम कमा तनी, हम तो घरे बैठे रह तनी, काम मिलत है नहीं खे। हाँ तो चल ठीक बटे, 2000 रुपया आवत तो दे तनी, अपन जाके ले ली है। ठीक बा चल ठीक बा। ए कोने हुआ का बाहर सारा तड़ू हो काहे जी अगलवा नाम बाहर आई तो मम्मी जी मुहवा नोचे देबे, ई तरह खिसी आई वो तो उनकर बस चली तो हमनी के एकदम भिखार बना दी। कोने देखो ना सुंदर लागत टाटे। अजी नीक तो लागते बकुल शौक रौरे न पूरा होता है। हमारा के एगो साड़ी मांगा तो देख ले हई बूढ़ी फोन पे, तो हमारे एको नतीजा नहीं खी छोड़ले। बुढ़िया के बात सुनबू नु तो तार कान में से खूने निकली। आ सुन उनकर बात छोड़, आ अपन शौक पूरा कर। काहे बताई उम्र चल जाई तो उम्र आई, एगो बेटी के बियाह करे के बा कौनो बात में सोचत ई का पतोहियन के उतार के बेटुइया के दे दी ऐसे साफ ऐसे ओकला आ ओकरा नसीब में तू की ना, तू जन्मल तू जाना ये तो कहे जाना आदमी करते ना बा ना। हम मर्द कर्जरी ने लेके 85,000 के मोटरसाइकिल देला सब बुची जी के। यही से तुम कहनिए कि कुछ मत द देबू तब ना देबू तब नाम होखे वाला बा ना। मोबाइल खेती के जितना रुपया आवत बूढ़ी बुढ़िए तही आवत तड़ी। हम बुढ़ा दे बाबा मतलब लेता नहीं जानू ना तेला घरा में खाते जे पिया। ओ तना तो फरज बनता तो हनी जामन के। आ कहत नीनु कि तू मांग आ पेना ओड़ कैसे कोनो चीज उमरे पर नहीं लागेला। सब कोई कहेला कि तहारा ले तो तहार बड़की गोतिनिया ठीक लागेली, पहिर ओढ़ के कुल अपन ठीक ठाक रहेली। का करिए कोने वाले लेनी हनु कि तनी अच्छा ना लागत रहे, गाना सुना लागत रहे। एकदम सेट करताटे रौआ में। हां ठीक लागत। यही से कौन आ सुन ना मन करता नु कि हमने के सड़िया 3000 के किने के मन करता। देखो कीनम बियाह में। हां कीनम हां खरीद लेही। कोहनी की साड़ी किने के नु तो कहतड़े कि हां हमें के चलता नु 400 में के वही में किन ली। बाहर दो दिन भर तो बाहर लगते बाटे। हरे की भोर देही सोनावा के सेट चाही, अब पटना में दू गो फ्लैट चाही। अरे बाप रे बाप, एकदम हमार मन तो खुशी के मारे एकदम पानी में उतर। वाह वाह कितना मेहरानू हमार मस्त दम लय कढ़ावे ले न, कब कब दम देख के हम फिदा हो जाए। ए जी जाना तनी और त गाय के बने के सपना रहे, लेकिन उ सपना रौरा घरे आनी तो चूरनु हो गइल मम्मी जी के चलते। सुना कहले रहू न कि बजरिया ले हारवा लेके आई। त देखाई ना जी, हमरो तो बहुत एकदम मन खुशी अरे त माइयो ले डरे न बा, देखत लो कि माई हमेशा यार होने बाड़ी हमार खोली खोला खोला हमार धनिया देख कहां को धरा गल माई ले चुपे लिए नहीं तारा के। ओ माय गॉड, अरे बाप देख और तो घर बर्बाद बा, बिला गइल एकदम रोत हो गइल घर। हाय देखा नतिया के हो, है नतिया के जन्म न दिल बने दो गाला से मंगनी 1000 रुपया तेकर आग लागल हवे। माई बाप अनाप शनाप ना बोलेला, लेकिन एकर रहन बोले बाबा है खेलड़िए खातिर के हार किन के लेके आ गइले। त के करा पर लुटाई रे हमार मेहरानू है त हमें करा। अरे तो गला तोर महतारे तो के जन्म देले बानी, तोरा से 1000 रुपया मंगनी घर के खर्चा खातिर, तो तू कहत रे कि नहीं खे जन्म देले बालू, जन्म दे के त नरक बना देले बालू। तारा के ना दोगला जलने रहती तो तारा के सौरिये में लता से चाट का मुआ देले रहती, काहे ना मुआ देले?
जब देखा तब आके हमेशा घर बतावा में होई होत तो रही। गाला में देखो कैसे बाप रे बाप अभी तू तो सोचले अपन ना बेटा रही सुधारते नहीं की कि बेटा पटो कैसे बालसन कौन स्थिति में बालसन आया के टप दे जे बढ़ जाता ली। हमार घर दुआर ह हम हमारे के भसुर उल्टे ना है बोलते कि खोखा खार के आई तोरा ला जाए के चाहिए रे दोगला के जे मातारी रहते घर में ढुक जाता जी हमर माई कहले दोगला के ओकरा के कहल जाला जे दूगो के बाप कोनो इज्जत छोड़ ले भी आई घर भाई में। तोर माई जरे मामले होता जानत है हम त नहीं जानत हां तो दोगला काहे को होता नहीं रहुआ हमरा मर्द के बताई तो हम यार से मांगे जाए कि अपना मर्द से मांगम हम कुछ मांग ले यार रखलो खबी तो के कहता टे हम ओइसन कुल ना हन मांगो सा करो सा लेकिन घरों के बारे में सोचा सा तोर अलग फरमाइश रहता ओकर अलग फरमाइश रहता यही तरह ओही दिन कहत कि हमर बहिन के बियाह में हाथ हमरा के रुपया 10 साड़ी के खातिर एकदम शांति नहीं रहुआ रे जिम्मा ले लेबा का आदमी ससुर जी नहीं खन चलावे हटाओ जी हम बैठी हां का बैठबी इनके ला शरम नहीं के तोरो ला शरम नहीं के ई त चाहत से कि नंती कैसे एतु कदी कि बिगड़ के चल जा त ई गांव ना हवे कि गुजारा हो जाए ये जे अरे चुप रह। 7 घट का पानी पी के आवत सब तू ही नहीं जानता नहीं बिगाड़ता नहीं। दिमाग खराब हो गल बे एकदम सन हमर दिमाग रात दिन टेंशन में रहत तू जहिया ले हमार मेहरानू के देखले वाली घर में न तहिया ले तू पागल आई काहे गई। से विश्व सुंदरी ना बिया हाँ, हमर बिया। लाइफ में करे नहीं के वैसा और भौजी जाए तो आ सुन मैं हमरा के साड़ी सुतल बैठल है घर में आफत कैले रहती है। कहां से चुनरिया में का साड़ी किन दी सुनावा तो उहेन के अरे ओतरा लग छोटिया, करे त ना कहि चल तीन भागे के चल लिया तोरा के तो बिगाड़ दन ना तू आज के बाद हमनी के संगे मत बैठ जा जो। हट जा ई का कहता लू भौजी चल आज की बात से मांगी ह कही ह केवन मुंह लेके बेरा दुकान में लगे तन तू आई है आइए तोरा हम देले बता रानी जी बार बार चले तानी के तू ही देखल तो सारा के लेके आइल बड़ू टिकावाइयो ले ले बड़ू का दे ले बड़ू ले बड़ू ऐसन बेटा है बात बतियो देखो तनी नु इनकर बोलल अरे लेकिन बोले हमरा के मत सुनी हम तो हे कान से सुननी हे कान से निकाल देनी अतना सास के शासन भाषण होत रहेला लेकिन रौरा हमरा खातिर ठीक रहम नु एकदम तू ओकर टेंशन मत करी हम तोरा के दिल से मार देखा 1000 के कलू हले कहनी है ना कुछ आ कहीं परस में रखले बनी 2000 रुपया ये आ जी जाके बाजार से जैसन तोरा इच्छा करी बढ़िया साड़ी ले लिया मस्त ओके जरूरत ये ये जरूरत जी 2000 तक मेकअप में लाग जी आ 3000 रुपया और दे दे हम जिमी जू साड़ी किने के बाटे हमरा के चल तारू हो इच्छा पूरा कर दे। देखी कुछ कहीं होई हीरा लेखा लागता कि हीरा होटे जी ये बीच के लिए कहने ना कि दम मस्त दिया कि दम हमार मेहरानू दम सजे तो लागे एक पीस गऊ घर देखे तो कहे कि हाँ कैसा लगा फलाना तेन के देखी मेहरानू तो? दिया। तो देखी तो कैसा लागता अरे बाप रे बाप कितना मस्त दम झकास न लगता है। बताई जी ये कहाला कि रौरा ना घर में रहती त हमरा कुछ शौक ना पड़ी सुनी रौरा के नु आए पूरी आ भुजिया बन ले भाई चोरा के चली खाली पलंगिया के नीचे रख ले चली चली तो नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमने का अपन टीम भाई हमने के एगो पारिवारिक वीडियो अच्छा लगता दिल से लाइक करो शेयर करो कमेंट करो सबके साथ दिल दाएग वीडियो में फिर मिलिए बाय बाय कर बोलल अरे लेकिन बोले रौरा के मत सुनी हम तो हे कान से सुननी हे कान से निकाल देनी हाँ जादी तो बोले बस दी कर हम देख तोहरा का हम दिल से मानी ना जवन कहबू तवन करब ओकरा खातिर भागल ना है। हां लेकिन बुझ ल यदि हमारा के अपना दिल से निकल लू तो हम सूरज पागल ना है। अच्छा सुनी ना रुको कट कर हो कह दे बता। कि रह दिला तो बाप रे बाप अतना सास के शासन भाषण होत रहेला लेकिन रौरा हमरा खातिर ठीक रहम नु एकदम तू ओकर टेंशन मत करी हम तोरा के दिल से मार देखा 1000 के कलू हले कहनी है ना कुछ आ कहीं परस में रखले बनी 2000 रुपया ये आ जी जाके बाजार से जैसन तोरा इच्छा करी बढ़िया साड़ी ले लिया मस्त ओके जरूरत ये ये जरूरत जी 2000 तक मेकअप में लाग जी आ 3000 रुपया और दे दे हम जिमी जू साड़ी किने के बाटे हमरा के चल तारू हो इच्छा पूरा कर दे। देखी कुछ कहीं होई हीरा लेखा लागता कि हीरा होटे जी ये बीच के लिए कहने ना कि दम मस्त दिया कि दम हमार मेहरानू दम सजे तो लागे एक पीस गऊ घर देखे तो कहे कि हाँ कैसा लगा फलाना के तेन देखी तो? मेहरानू दिया। तो देखी तो कैसा लागता अरे बाप रे बाप कितना मस्त दम झकास न लगता है। बताई जी ये कहाला कि रौरा ना घर में रहती त हमरा कुछ शौक ना पड़ी सुनी रौरा के नु आए पूरी आ भुजिया बन ले भाई चोरा के चली खाली पलंगिया के नीचे रख ले चली तो